কথা long live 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 Belakeno hambai chini media friends nabu around nini 7:15 baji tongo o jorao sejeng joining nalai matong tan bagi hingkai প্রত্যেক দিন চিনি জয়নিং ওই দङ মিয়াবো বিরাট একটা জয়নিং চিনি খা গাবরদি মোটর স্ট্যান্ড তাবো জায়গা মাকিপাড়া ও জায়গা 2 ফ্যামিলি কেউ বাদুকুম চমনিও 5 ফ্যামিলি টোটাল তিনি 7 ফ্যামিলি 22 ভোটার চিনি তিপ্রামো থাও হাপাইখা আবো বরং যতনে বিজেপি नि याखै फायो गे जों अबन बागिनो बरनो बेलायखनो खाकचांखा बर ताबो बुजिवै चिनि थानसानि मारिवो ट्रासंगै महाराजनो ट्रासंगै और फाइमिनि बागै जों बरनो खाबाय खुबाय लामसगो गेते कायसे ककमा सानाय अबो हुंके बसकांते 2 दिनाव बाहायनो जेरै गोबां मा जयनि खायना हनै जों बाय कन्टेक्ट खायहर दङ जों खोना तेसनि आरो जों जयनि खायनाय अबनो मेन मेसेज संखाय जे तिप्रा सारक जोंनि जत तिप्रा सारक दा बुजिखा बीजेपी पार्टी जारा खाय तंनाय रक तिप्रा सारक बरक तिनि तिप्रा सार दफानि हामग्राइन बागै कक साइमिया बंनि पलिटिकल एजेंडा वो मुंसा जागा फानो 1 to 29 ता बंनि जे निर्वाचन प्रतिश्रुति अंखमानि जागा कोनो जागा फानो तिप्रासानि पार्मानेंट सल्यूशननि कक गरै इभेन रोमान स्क्रिप्ट नि रियाहानि कक सामान परे बरनि तेबो बायनाय बायि दङ फिउचाराव तेबो बायनाय हिसि गोबां मा बायखा तिप्रासार बुजिखा जे बीजेपी बरक तिप्रासान बागै काहानिया गाबोन बागै दले दले फाइ दङ जों बेलायखन खाकचाङो ए बसकाङो भाइनो जों कप्लायङो हामबाय के चिनर खरकनि एमएलए एक्चुअली 17 नम्बर पेकवारजला जन्मजयनगर अब 4 जन एमएलए नि बिसिङो क्लायो खरकनि चिनि तिप्रामो थानि যথাক্রমে চিনি সার বিশ্বজিৎ কলই সার মানব দেববর্মা বরকনি ন ম্যাক্সিমাম ক্লাইও ফয়ারপুরনি আন্দার ক্লাইও 4টে বেশি গেতে কাইসা সূর্যমণি নগরনি আন্দার ক্লাইও একটা বেশি ও 4 জন এমএলএ নি বিসিংহ অব 17 নম্বর পেকওয়ারজলা জন্মজয়নগর পেকওয়ারজলা এডিসি কনস্টিটুয়েন্সি ও জায়গা এই খরকনি এমএলএ নি সাপোর্ট आं डे टू डे बयखाबो बर खरनि बिसि अल्टारनेटिव आनो लगिरि दङ आं फिल्ड वर्क खालामनायनि बेलायखन इजिं खबर दंमोननि बागै बंनि बेकआप माय अंके बा बंनि समर्थन माय अंके आं किसा टार्टमोन खामु ताबो आंव जागा कताल फायु हनिपान चांवान संमालिया आगिनि फिल्ड खाइजे गाव जागा तबान पॉलिटिकल लाइबो किन्तु बर खरनि आनो आसगे सपोर्ट खालायका आं अबनो चिरदिन मुइतो नारकनाय एवं बंथान आं रिनि दंनाय हामबाय